Hello dear viewers, we are covering parts of speech and today we will talk about a type of verb. पाण already verb discuss कयूं पिया, verb में further वरी types आहिनि त उनखे discuss कयूं. अॼोको जेको type पाण under discussion आणींदासीं that is auxiliary verb. Auxiliary verb. Auxiliary verb multiple क़िस्म जा हूंदा आहिनि बाबा, खोड़ क़िस्म जा हूंदा आहिनि. हाणे first आहे verb to be. Verb to be कहिड़ा हूंदा आहिनि उहो मूंखे लिस्ट प्रोवाइड कई आहे. Is, am, are, was, were, will be, shall be, can be, could be, should be, must be, may be या might be. इन खां अलावा जेकॾहिं तव्हां जेको ज़हन में अचे मूं कोशिशि कई आहे सभई कवर कयां, पर जेकॾहिं तव्हांखे लॻे अञा को खुटल आहे तव्हां वरी ऐड करे छॾिजो. Second type of auxiliary verb is verb to have. हाणे verb to have कहिड़ा हूंदा आहिनि? Have, has, had, will have and shall have. अच्छा, उनखां अलावा देन देयर इज़ माना इन में कुझु मथां एडिशन बि हुजे वरी उहो बि तव्हां ऐड करे छॾिजो. इन में मथां कैन हैव, कुड हैव बि इन में एडिशन हुजे. थर्ड इज़ वर्ब टू डू. हाणे वर्ब टू डू कहिड़ा आहिनि? डू, डज़ एंड डिड. बाबा फोर्थ टाइप ऑफ दीज ऑक्सिलरी वर्ब्स इज़ मोडल वर्ब्स. इन्हनि खे मोडल बि पढ़िबो आहे, मॉडल बि पढ़िबो आहे. पोइ तव्हांजी मर्ज़ी आहे, वरी तव्हां रिसर्च कंदव, डिक्शनरीज़ वग़ैरह में ॾिसंदव, जेको एप्रोप्रिएट प्रोनाउंसिएशन आहे त उहो तव्हां एडॉप्ट करे वठंदव. So modal verbs. हाणे कहिड़ा आहिनि modal verbs या modal verbs? They are can, could, should, must, would, may, might, about to, used to, and there is an able to. इन खां अलावा ॿिया जेकॾहिं तव्हांखे ज़हन में अचनि त उहे बि लिखी छॾिजो. Yes dear viewers, after discussing auxiliary verbs, let's move to the next type of verb. पाण ऑलरेडी डिस्कस कयो आहे पार्ट्स ऑफ स्पीच ऐं पार्ट्स ऑफ स्पीच में नाउन, प्रोनाउन, एडजेक्टिव. हाणे वर्ब जी ॻाल्हि कयूं पिया. वर्ब जा फर्दर ॿ क़िस्म आहिनि. ऑक्सिलरी वर्ब्स तव्हां हीअर डिस्कस कयासीं तव्हां सां ऐं होप यू हैव गॉट द पॉइंट. नाउ हियर दिस इज़ मेन वर्ब. हाणे मेन वर्ब जे बारे में जेकॾहिं ॻाल्हाइजे त मेन वर्ब वरी फर्दर ॿिनि टाइप्स जा हूंदा आहिनि. हिकिड़ा चइबा आहिनि ट्रांजिटिव वर्ब्स, ॿिया हूंदा आहिनि इनट्रांजिटिव वर्ब्स. ही गौर सां ॿुधणो आहे छो जो ही अमूमन स्टूडेंट्स खे कॉन्सेप्ट परेशान कंदो आहे. ट्रांजिटिव वर्ब्स एंड इनट्रांजिटिव वर्ब्स हिननि खे पाण थोरो डिटेल में डिस्कस कंदासीं ऐं हीअ वीडियो कंप्लीट ॾिसिजो ताकी जीअं तव्हांजो कॉन्सेप्ट आहे उहो बिल्कुलु क्लियर थी वञे. अच्छा बाबा, हाणे ट्रांजिटिव वर्ब्स. ट्रांजिटिव वर्ब्स उहे वर्ब्स हूंदा आहिनि जिन सां असांखे ऑब्जेक्ट जी ज़रूरत पवे. ठीकु आहे. हाणे मूं अॻियां लिखियो आहे छा ऐं केरु, इन जो बि पाण हेठि तज़किरो कयूं था. हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखणी आहे, तव्हां ॾिसी सघो था त टाइम एंड प्लेस आर नॉट ऑब्जेक्ट्स. हाणे जेको वक़्तु आहे या का जॻह आहे इन्हनि खे ऑब्जेक्ट जे कॉन्सेप्ट में न खयो वेंदो आहे. दीज आर नॉट द ऑब्जेक्ट्स. ऐं ट्रांजिटिव वर्ब्स जेके आहिनि उहे जवाबु ॾींदा आहिनि जेकॾहिं वर्ब खां तव्हां वॉट या हू जो सुवालु पुछंदव. जेकॾहिं तव्हांखे जवाबु ॾियनि त दैट मीन्स द वर्ब इज़ ट्रांजिटिव. ठीकु आहे. अच्छा, हीअ जेकी मां पूरी एक्सप्लेनेशन तव्हांखे ॿुधायां थो न, ही हाणे 100% एप्लीकेबल न आहे. कुझु सिचुएशन्स में मतां इन्हनि सवालनि जा जवाब न बि मिलनि, लेकिन पंहिंजो कॉन्सेप्ट ठाहिण जे लाइ, पंहिंजी अंडरस्टैंडिंग खे वधाइण लाइ ही कॉन्सेप्ट सफिशेंट आहे. मूं छोकिरनि खे वॾे अरसे खां वठी इन अंदाज़ में पढ़ायो आहे, हू मास्टर थी था वञनि इन खे सम्झण ऐं एक्सप्लेन करण जे हवाले सां. सो पाण बि तज़किरो कयूं था. माना वॉट ऐं हू जो जेकॾहिं जवाबु मिले दैट मीन्स द वर्ब इज़ ट्रांजिटिव. हाणे कीअं? हिन में ॾिसो हेठि मूं छा लिखियो आहे. फर्स्ट सेंटेंस इज़ आई क्लीन बोर्ड. हाणे हिते वॉट जो सुवालु पुछो, यानी छा या केरु. मां छा थो साफ़ु कयां? जवाबु अचे थो बोर्ड. या हू क्लीन्स द बोर्ड. बोर्ड केरु साफ़ु थो करे? मां साफ़ु कयां थो बोर्ड. ॾिसो ॿिन्हिनि सवालनि जो जवाबु मिले थो या कंहिं हिकिड़े जो बि मिले. माना सेंटेंस में जेको ऑब्जेक्ट आहे उहो आहे ऐं ही सेंटेंस जेको आहे ट्रांजिटिव आहे. वर्ब जेको आहे ट्रांजिटिव आहे. ठीकु आहे. अच्छा, हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखणी आहे त हिकिड़ो वर्ब जेको आहे उहो हिकिड़ी जॻह ते ट्रांजिटिव थी सघे थो, ॿिए जॻह ते वरी इनट्रांजिटिव बि थी सघे थो. सेकेंड सेंटेंस आई स्पीक इंग्लिश. मां अंग्रेज़ी ॻाल्हायां थो. मां छा ॻाल्हायां थो? इंग्लिश. केरु अंग्रेज़ी ॻाल्हाए थो? यू, यानी तव्हां, हा न. ॾिसो छा ऐं केरु ॿिन्हिनि सवालनि जो जवाबु पाण खे मिलियो. आई रीड अ बुक. मां हिकु किताबु पढ़ां थो. मां छा थो पढ़ां? किताबु. केरु किताबु पढ़े थो? मां. माना सभिनी सवालनि में छा ऐं केरु यानी वॉट ऐं हू जो जवाबु पाण खे मिलियो. दैट मीन्स दीज ऑल थ्री वर्ब्स, क्लीन, स्पीक एंड रीड, दीज विल कम अंडर द कैटेगरी ऑफ ट्रांजिटिव वर्ब्स. ठीकु आहे. ट्रांजिटिव वर्ब्स पैसिवाइज़ ट्रांजिटिव वर्ब्स जी थींदी आहे, इनट्रांजिटिव जी कोन थींदी आहे.
इहा ॻाल्हि बि तव्हां ज़हन में रखो जेॾीमहिल पाण पैसिव खे कवर कंदासीं त इहा ॻाल्हि बि पाण ज़रूरु ॾिसंदासीं त ट्रांज़िटिव वर्ब जेकॾहिं आहे त पैसिव थींदो इनट्रांज़िटिव आहे त उनजो पैसिव कोन थींदो Now let's move towards the next part, that is intransitive verbs. Intransitive verbs do not need any object. उनमें वरी ऑब्जेक्ट जी ज़रूरत न हूंदी आहे मूं ट्रांज़िटिव वर्ब खे एक्सप्लेन कंदे तव्हांखे ॿुधायो त टाइम एंड प्लेस आर नॉट ऑब्जेक्ट्स इहो ज़हन में रखिजो हाणे ॾिसो इंट्रांज़िटिव वर्ब्स में मूं लिखियो आहे इंट्रांज़िटिव वर्ब्स रिस्पॉन्ड टू हाउ व्हेन एंड वेयर कीअं कॾहिं ऐं किथे इन्हनि सवालनि जा जेकॾहिं जवाबु ॾियनि त वर्ब वुड बी कंसिडर्ड एज इंट्रांज़िटिव वर्ब्स जीअं आहे आई गो टू स्कूल मां स्कूल वञा थो मां किथे थो वञा या काॾे थो वञा द सेंटेंसिस आई गो टू स्कूल माना ॾिसो इन में मूंखे वेयर जो जवाबु मिले थो त आउं काॾे थो वञा ठीकु आहे वेन ऐं हाउ इन्हनि जो चलो जवाबु नथो मिले लेकिन घटि में घटि वेयर जो जवाबु मिले थो दैट मीन्स दिस इज़ इंट्रांज़िटिव वर्ब अच्छा जेकॾहिं हिन में पाण ट्रांज़िटिव वर्ब वारा जेके सेंटेंसिस आहिनि हू या केरु यानी जेकी पाण वटि सवाल आहिनि वॉट ऐं हू उन्हनि खे जेकॾहिं हिते फिट करण जी कोशिशि कयूं आई गो टू स्कूल मां स्कूल वञा थो केरु स्कूल वञे थो इन जो जवाबु मिलियो मां ठीकु आहे मञियोसीं इन जो मिलियो हाणे आहे केरु यानी बल्कि वॉट हिते जेकॾहिं वॉट जो पुछूं छा स्कूल वञे थो या छा वञे थो इन जो जवाबु असांखे कोन थो मिले हा न ट्रांज़िटिव वर्ब वारा जेके आहिनि वॉट ऐं हू उहे ॿई हिते एप्लीकेबल कोन आहिनि पर ट्रांज़िटिव वर्ब वारो जेको हिकिड़ो वर्ड आहे जंहिंखे पाण चऊं था वेयर उहो हिते एप्लीकेबल आहे हिते अप्लाई थिए थो दैट मीन्स असांखे इंडिकेशन मिले थी त ही इंट्रांज़िटिव वर्ब आहे अच्छा ही स्पीक्स वाइज़ली हाणे कीअं ॻाल्हाए थो हिते वरी पाण खे हाउ जो जवाबु मिले थो हाउ डज़ ही स्पीक वाइज़ली ठीकु आहे अच्छा थर्ड सेंटेंस इज़ आई शैल कम एट 9 o'clock हिते बि टाइम ॾेखारियल आहे मूं पहिरियों तव्हांखे ॿुधायो त टाइम ऐं जॻह इहे ॿई ऑब्जेक्ट्स न आहिनि दैट्स वाई दिस इज़ इंट्रांज़िटिव वर्ब हाणे फर्दर एक्सरसाइज़िस तव्हांजो अवेलेबल आहिनि गूगल ते तव्हां ट्रांज़िटिव एंड इंट्रांज़िटिव लिखी करे वरी जंहिं महिल इमेजिस ते क्लिक कंदो तव्हांखे खोड़ सारियूं एक्सरसाइज़िस मिली वेंदियूं ऐं उतां तव्हां पाण ई प्रैक्टिस करे वठो त कहिड़ा वर्ब्स ट्रांज़िटिव आहिनि कहिड़ा न आहिनि I hope that you have got the point. If there is any question, comment box is for you. Kindly let me know what the confusion is so that I will make a video on it. ये वीडियो काइंडली शेयर कंदा कयो जीअं घणे खां घणो माण्हुनि खे फ़ाइदो थिए